জয় মা লক্ষ্মী দেবীর জয়। নমস্কার ভক্তবৃন্দ, আজকের ভিডিওতে আমরা শুনব দেবী মহালক্ষ্মীর এক শুভ মন্ত্র, যা বহু যুগ ধরে মানুষ শান্তি, মানসিক শক্তি এবং ইতিবাচক শক্তি লাভের উদ্দেশ্যে জপ করে আসছে। আপনি যদি সংসারের কলহ, দুশ্চিন্তা বা দারিদ্র্য দূর করে মানসিক এবং আর্থিক উন্নতির দিকে এগুতে চান, তাহলে এই মন্ত্র আপনাকে গভীরভাবে অনুপ্রাণিত করবে এবং শক্তি দেবে। ভক্তগণ, এই মন্ত্র আমাদের মনে স্থিরতা, ইতিবাচক চিন্তা এবং সমৃদ্ধির প্রতি আগ্রহ বাড়ায়। যখন মন শান্ত থাকে, সিদ্ধান্ত স্পষ্ট হয়, আর সেখান থেকে জীবনে উন্নতি, সাফল্য এবং সমৃদ্ধির পথ খুলে যায়। নিয়মিত এই মন্ত্র জপ বা শ্রবণ করার মাধ্যমে মানসিক অশান্তি কমে, সংসারে শান্তি বজায় থাকে এবং জীবনে ইতিবাচক পরিবর্তন আসে। মনে রাখবেন, মন্ত্র কেবলই একটি শক্তির উৎস। প্রকৃত ফল আসে আপনার পরিশ্রম, সৎ ইচ্ছা, ইতিবাচক মনোভাব এবং নিয়মিত সাধনার মাধ্যমে। নিজের জীবনের উন্নতির জন্য প্রতিদিন এই মন্ত্রটি কমপক্ষে 21 বার জপ বা শ্রবণ করুন। কিছুদিন এই মন্ত্রটি জপ করার ফলে আপনার উপর মা লক্ষ্মীর আশীর্বাদ অবশ্যই বর্ষিত হবে। আপনার জীবন থেকে কেটে যাবে দারিদ্রতা, সংসার থেকে দূর হবে কলহ, আপনি পাবেন মানসিক শান্তি এবং আর্থিক উন্নতি হবে অনায়াসেই। দেবী লক্ষ্মীর আশীর্বাদে সকলের জীবনে আসুক শান্তি, সুস্থতা এবং সমৃদ্ধি। এই কামনায় চলুন ভক্তগণ, আজকের মন্ত্রটি নিষ্ঠার সাথে 108 বার শ্রবণ করি। ভিডিও ভালো লাগলে একটি লাইক করবেন, আর চ্যানেলে নতুন হলে সাবস্ক্রাইব করবেন, আর কমেন্ট বক্সে জয় মা লক্ষ্মী লিখে আপনার ভক্তি জানাবেন, যেন মা লক্ষ্মী আপনার ঘরে চিরস্থায়ীভাবে বাস করে। ওম শ্রীম মহালক্ষ্মী নমঃ। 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 ওম শ্রীম
महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं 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 महालक्ष्मै नमः।
ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं
महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः।
महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं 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 महालक्ष्मै नमः।